हिन लेक्चर जो उन्वान आहे ॾूनाईअ खां ॾहाई अंग बदलकारी बाइनरी टू डेसिमल नंबर कन्वर्जन। हिन लेक्चर में पाण ॾूनाई अंगनि यानी बाइनरी नंबर्स खे ॾहाई अंगनि यानी डेसिमल नंबर्स में बदिलाइण सिखंदासीं। ॾहाई अंगनि जो सिरिश्तो 10 अददनि ते ॿधल आहे, मतिलब 0, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 ऐं 9। तंहिं करे इन्हनि जो बुनियाद 10 आहे। ॾहाई अंगनि में हर अदद साॼे पासे वारे अदद खां ॾहोणी अहमियत रखंदो आहे, मतिलब त साॼे खां पहिरीं जाइ ते वेठल 1 जो क़दुर बि 1 आहे। उन जी जाइ खे एका सॾियो वेंदो आहे। इन जे भरिसां वारी जाइ खे ॾहाका सॾियो वेंदो आहे। इन जाइ ते वेठल 1 जो क़दुर 10 थींदो आहे। उन जे भरिसां वारी जाइ खे 100 सॾियो वेंदो आहे। इते वेठल 1 जो क़दुर 100 थींदो आहे। उन जे भरिसां वारी जाइ खे 1000 सॾियो वेंदो आहे। अहिड़ीअ रीति 10,000, लख, 10 लख, करोड़ वग़ैरह वग़ैरह। मिसाल तौरु हिन ॾहाई अंग में 9 जो क़दुर 9 ई आहे, पर 8 जो क़दुर 80 आहे, 7 जो क़दुर 700 आहे, 6 जो क़दुर 6000 आहे, 5 जो क़दुर 50,000 आहे, 4 जो क़दुर 4 लख आहे, 3 जो क़दुर 30 लख आहे ऐं 2 जो क़दुर 2 करोड़ आहे। पर ॾूनाई अंगनि जो सिरिश्तो रुगो 2 अददनि 0 ऐं 1 ते ॿधल आहे। तंहिं करे इन जो बुनियाद ॾूं यानी 2 आहे। ॾूनाई अंगनि में हर अदद साॼे पासे वारे अदद खां ॿीणी अहमियत रखंदो आहे, मतिलब त साॼे खां पहिरीं जाइ ते वेठल 1 जो क़दुर बि 1 आहे। उन जे भरिसां वारी जाइ खे ॿिका सॾियो वेंदो आहे। उन जाइ ते वेठल 1 जो क़दुर 2 थींदो आहे। उन जे भरिसां वारी जाइ खे चौका सॾियो वेंदो आहे। उन ते वेठल 1 जो क़दुर 4 थींदो आहे। अहिड़ीअ रीति हिननि जायुनि खे 8, 16, 32, 64 ऐं 128 सॾियो वेंदो आहे। इहो सभु सम्झण खां पोइ कंहिं ॾूनाई अंग खे यानी बाइनरी अंग खे ॾहाई अंग में यानी डेसिमल नंबर में बदिलाइण तमामु आसान आहे। अचो त हिक मिसाल सां सम्झूं। पाण हिन ॾूनाई अंग खे ॾहाई अंग में तब्दील कंदासीं। हिते सभु स्क्रिप्ट में लिखियल 2 ज़ाहिर करे थो त हीउ ॾूनाई अंग आहे। सभ खां पहिरीं पाण हिन ॾूनाई अंग में मौजूदु समूरनि अददनि खे वारे वारे सां पंहिंजी जाइ ते रखंदासीं। साॼे पासे खां सभिनी खां पहिरियों अदद एकनि जी जाइ ते रखिबो, ॿिए नंबर ते आयल अदद ॿिकनि जी जाइ ते रखिबो, टियों नंबर अदद चौकनि जी जाइ ते रखिबो, चौथों नंबर अदद 8 जी जाइ ते रखिबो, 5 नंबर अदद 16 जी जाइ ते रखिबो, तंहिंखां पोइ वारो अदद 32 जी जाइ ते रखिबो ऐं आख़िरी अदद 128 जी जाइ ते रखिबो। साॼे पासे खां पहिरें नंबर ते वेठल जेको 1 आहे तंहिंजो क़दुर बि 1 आहे। हिन 1 जो क़दुर 2 आहे, हिन 1 जो क़दुर 4 आहे, हिन 0 जो क़दुर 0 आहे, हिन 1 जो क़दुर 16 आहे, हिन 0 जो क़दुर 0 आहे, हिन 1 जो क़दुर 64 आहे, हिन 1 जो क़दुर 128 आहे। हाणे पाण हिननि सभिनी अंगनि खे जोड़ कंदासीं। जोड़ उपत 215 बीहे थी, मतिलब त हीउ ॾूनाई अंग ॾहाई अंग 215 जे बराबरि आहे। इन सां ई हीउ लेक्चर पुॼाणीअ ते पहुतो। जेकॾहिं तव्हांखे हीउ लेक्चर पसंदि आयो आहे त थम्स अप ॾियणु न विसारींदा ऐं सिंधी साइंस चैनल खे सब्सक्राइब कंदा। कमेंट सेक्शन में पंहिंजी राय जो इज़हार ज़रूरु कंदा।